अगर आपो मन कोनो ला मोटू कहिके चिढ़ाथव त हो जाव सावधान। रायपुर के तिल्दा क्षेत्र म 10वीं के एक छात्र ह अपने दोस्त के हत्या कर दीस, जेखर पाछू कारण रहिस हे दू शब्द मोटू। बात अइसे हे कि सासाहोली गांव के रहइया दू दोस्त अभी कुछ दिन पहिली एके संग 10वीं के बोर्ड परीक्षा देवाय ल गे रहिस। एही बीच आरोपी छात्र ह अमन यदु नाम के अपन दोस्त ला मोटू कहिके चिढ़ा दीस, जेखर बाद दूनों के बीच बातचीत बंद हो गे अउ लगभग दू-ढाई महीना बाद गर्मी के छुट्टी खत्म होत देरी 19 जून 2026 के स्कूल ले लौटत समय एक घा फेर दूनों झन के बीच एही मोटू शब्द ला लेके विवाद अउ मारपीट हो गे। अउ ए बार विवाद अतका बढ़ गे कि गुस्सा म आके अमन ह चाकू निकाल लीस अउ जेन दोस्त ह ओला मोटू कहिके चिढ़ाए रहिस, ओखर ऊपर हमला करे के कोशिश करिस। फेर आरोपी ह ओखर हाथ ले चाकू छीन उल्टा अमन के सीना अउ गर्दन म वार कर दीस, जेखर बाद ओखर मौका म मौत हो गे। दू नाबालिग लइका के बीच मोटू शब्द ले शुरू होए विवाद ह देखते देखत खूनी जंग तक पहुंच गे। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होही त लाइक, फॉलो, शेयर घलो कर देहू।